सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। स्वयं यमराज प्रधान प्रधान देवतागण प्रजापतिगण एवं महर्षिगण समस्ते परम पुरुष भगवान विष्णु अधीन। भगवान स्वरूप एवं भगवत धर्म साधारण मनुष्यर अगोचर से सर्वनियंता। यमराज दूतगण को बुझाई श्रीहरि नाम उच्चारणर महात्म्य। से नाम उच्चारण करी पापी अजामिल जमपाशर मुक्त होइछि। भक्त माने जमदंडर पात्र नुहंती। जमदूतंकर विस्मय एवं संशय एबे दूरीभूत होइछि। परीक्षित उवाच देवासुर नर नाग तुम्भे कहिला महाभाग। मृग पक्षींक सृष्टि जेते कहिला मोहर अग्रदे। जेते स्वयंभू मन्वन्तरे संक्षेपे कहिले मोहरे। से मन्वन्तरे भगवान जे अनुसर्गर विधान। जे मन्द आत्मा शक्ति घेनी सर्जिले प्रभु अंतर्यामी। से कथा शुणिबाकु मोर श्रद्धा बळिला मुनिवर। सुत उवाच राजार प्रश्न शुणि कर्णे आनंदे हरस वदने। भो मुनि गणे शुण ताहा नृपे कहिले सुख जाहा। चित्ते श्रीकृष्ण पद ध्यायी कहन्ति राजा मुख चाहि। सुक उवाच बोलन्ति शुण हो राजन ईश्वर सृष्टिर विधान। जीवे प्रचेता भाई दश समुद्र उठी दश दिश। चाहिले प्रभु द्रुममान पृथ्वी कला आच्छादन। वृक्ष मानंकु देखि डोळे तपे दीपित गोपालने। मुखरु अग्नि वायु दुई सर्जिले वृक्ष क्षय पाई। पवन अग्निरे दहन वृक्षे होइले जंखीण। ता देखि सोण परीक्षित चंद्र होइले उपगत। क्रोध सांत्वना करिबारे तांको बोइले सुधा करे। ओ स्वामी माने तुम्भे शुण वृक्षे होइले अति क्षीण। दहन न करटी आर तुम्भे जे पति प्रजांकर। प्रजापतिंक पति हरि अव्यय पुरुष मुरारी। औषधि वनस्पति जेते तार संचिलाए जगते। संसारे भक्ष भोज्य अन्न से विभू करिछि सर्जन। चर अचर आदि जेते पाद पादर सहिते। हस्त हस्त जुता जेहु द्विपद चतुष्पद केहु। तुम्भे सकाळे सर्जिब संसारे छन्ति जेते जीव। प्रजार सृष्टि करिबारे जेणु आइल ए संसारे। मो बाणी शुण सावधान दहन न कर ए वन। पिता पितामह तुम्भर सेवित प्रपितामहर। न कर सत्य मार्ग दूर क्रोध नळ दूर कर। बालक बंधु पिता माता नयन बंधु लोम पता।
ଭିକ୍ଷୁକ ବନ୍ଧୁ ଗୃହୀ ଜନ ଅଜ୍ଞର ବନ୍ଧୁ ସୁଜ୍ଞଜନ ସ୍ତ୍ରୀର ବନ୍ଧୁ ସ୍ୱାମୀ ନିଜ ପ୍ରଜାର ବନ୍ଧୁ ମହାରାଜ ଜୀବର ହୃଦ ଗତେ ହରି ଅଛନ୍ତି ଆତ୍ମରୂପ ଧରି ସେ ସର୍ବ ସମାନ ଦେଖଇ ତାହାର ଶତ୍ରୁ ମିତ୍ର ନାହିଁ ଯିବେ ସମାନ ଯେ ଦେଖଇ ତାହାକୁ ଜ୍ଞାନୀ ବୋଲି କହି କ୍ରୋଧକୁ ଜିଣେ ଯେଉଁ ନର ସେ ଜାଣ ତ୍ରିଗୁଣ ବାହାର ଅନନ୍ତ ଗୁଣ ବୋଲି ତାରେ ନିର୍ଭୟେ ବୁଲଇ ସଂସାରେ କଲ୍ୟାଣ ହୋଇବ ତୁମ୍ଭର ଶେଷ ଦ୍ରୁମଙ୍କୁ ରକ୍ଷା କର ବୃକ୍ଷ ପାଳିତ ଯେଉଁ କନ୍ୟା ସେ ହେଉ ତୁମ୍ଭ ମନୋରମା କେତେକ କହି ରାଜା ସୋମ ଆନନ୍ଦେ ହରସ ବଦନ କନ୍ୟାଙ୍କୁ ଆଣି ତାଙ୍କୁ ଦେଲେ ହରସେ ନିଜ ପୁରେ ଗଲେ ସେମାନେ କନ୍ୟା ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ବିବାହ ଦେଲେ ଦୟା ବହି ତାଙ୍କ ବିଜେ ସେ କନ୍ୟାର ଜନ୍ମିଲେ ଦକ୍ଷ ବେଦବର ଯାହାର ପ୍ରଜାର ସର୍ଜନେ ପ୍ରଜା ପୁରିଲେ ତ୍ରିଭୁବନେ ହେମନ୍ତେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ସର୍ଜିଲେ ସର୍ବଭୂତ ସ୍ଥିତି ମାନସେ ବିଜୟ ବାଜାହା ସର୍ଜିଲେ ଶୁଣ କହୁଁ ତାହା ପ୍ରଥମେ ମନୁ କଲା ଜାତ ସେ ପ୍ରଜାପତି ଲୋକନାଥ ଦେବ ସୁର ନର ଆଦି ଆକାଶ ଜଳ ସ୍ଥଳ ସିଦ୍ଧି ପ୍ରଜା ଅବୃଦ୍ଧି ଦେଖି ଦକ୍ଷ ମନରେ କଲେ ଅତି ଦୁଃଖ ବିନ୍ଧ୍ୟ ପର୍ବତକୁ ସେ ଯାଇ ତପ ଆରମ୍ଭ କଲେ ତହିଁ ତକ୍ଷଣେ କରିଆ ଚମନ ଯେ ତୀର୍ଥ ଅଘମର ସଣ ଯାହାର ଜଳ ସ୍ପରଶରେ ସକଳ ପାପ ଯାଇ ଦୂରେ ତହିଁ ବସିଲେ ତପ କରି ତୋଷିଲେ ପ୍ରଭୁ ନରହରି ଏହି ସ୍ତବରେ କଲେ ସ୍ତୁତି ଯେଣେ ପ୍ରସନ୍ନ ଶ୍ରୀପତି ଯେଣେ ପ୍ରସନ୍ନ ଶ୍ରୀପତି